आसमानी कलर, ग्रीन कलर, येलो कलर, रेड कलर। रेड कलर। कैपिटल ए फॉर एप्पल, येलो कलर। स्मॉल ए फॉर एप्पल, रेड कलर। कैपिटल बी फॉर बॉल, येलो कलर। स्मॉल बी फॉर बॉल, येलो कलर। कैपिटल सी फॉर कैट, रेड कलर। स्मॉल सी फॉर कैट, येलो कलर। डी फॉर डॉग, डॉग माने कुत्ता। स्मॉल डी, रेड कलर। स्मॉल डी। आसमानी कलर। कैपिटल ई फॉर एलिफेंट, ग्रीन कलर। स्मॉल ई फॉर एलिफेंट। कैपिटल एफ फॉर फिश, फिश माने मछली। कैपिटल स्मॉल एफ, ग्रीन कलर। स्मॉल एफ फॉर फिश। कैपिटल जी फॉर गन, गन मीन्स बंदूक। स्मॉल आसमानी कलर। स्मॉल जी फॉर गन, ग्रीन कलर। कैपिटल एच फॉर हैंड, हैंड मीन्स मुर्गा। आसमानी कलर। स्मॉल एच फॉर हैंड, हैंड मीन्स मुर्गा। ऑरेंज कलर। कैपिटल आई फॉर इंक, पिंक कलर। स्मॉल आई फॉर इंक। कैपिटल जे, ऑरेंज कलर। कैपिटल जे फॉर जोकर, पिंक कलर। स्मॉल जे फॉर जोकर। कैपिटल के, ब्लू कलर। कैपिटल के फॉर काइट, बैगनी कलर। स्मॉल के फॉर काइट। ब्लू कलर। कैपिटल एल फॉर लायन, बैगनी कलर। स्मॉल एल